बृहस्पति कवचम्। अस्य श्री बृहस्पति कवच स्तोत्र मंत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप छन्दः गुरुर्देवता गं बीजं श्री शक्तिः क्लीं कीलकं गुरुपीडोपशमनार्थं जपे विनियोगः। अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सूरपूजितम् अक्षमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिम्। बृहस्पतिः शिरः पातु ललाटं पातु मे गुरुः कर्णौ शूरगुरुः पातु नेत्रे मे भीष्टदायकः। जिह्वां पातु सुराचार्यो नासां मे वेदपारगः। मुखं मे पातु सर्वज्ञो कंठं मे देवता गुरुः। भुजावाङ्गीरसः पातु करौ पातु शुभप्रदः। स्तनौ मे पातु वागीशः कुक्षिं मे शुभलक्षणः। नाभिं देवगुरुः पातु मध्यं पातु सुखप्रदः। कटिं पातु जगद्वन्द्य भूमे पातु वाक्पतिः। जानुजङ्घे सुराचार्यो पादौ विश्वात्मकस्तथा। अन्यानि यानि चाङ्गानि रक्षेन्मे सर्वतो गुरुः। इत्येतत् कवचं दिव्यं त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः सर्वान् कामान् अवाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। इति श्री ब्रह्मयामलोक्तं बृहस्पति कवचं सम्पूर्णम्।